सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। मायूस चेहरो असांखे पाण खे बि पसंदि कोन्हे। असां ॾिसंदा कॾहिं स्टूडियो में ईअं फोटो कढाईंदा आहियूं, जॾहिं फोटो कढाईंदा आहियूं न पोइ जेको फोटो कढाईंदो आहे कढंदो आहे उथंदा स्माइल। जेकॾहिं मुस्कुराईंदड़ फोटो निकिरंदो आहे त असांखे पाण खे बि चङो लॻंदो आहे जंहिं साम्हूं ॾींदो आहे। जेकॾहिं मुंहुं सुजल हुजे फोटो साम्हूं ॾे पोइ कीअं लॻंदो आहे पाण खे। पंहिंजे चहिरे में अगरि मुस्कुराहट न हुजे ऐं मुंहुं थोरो मायूस हुजे या सीरियस हुजे, उहो असांखे कीअं लॻंदो आहे। जेको न मुस्कुराईंदड़ चहिरो असांखे पंहिंजो पाण खे ई न आहे वणंदो त ॿिए खे कहिड़ो वणंदो, ॿिए खे कहिड़ो पसंदि ईंदो। जेका चीज़ असांखे पाण खे ई मुंहुं नथो वणे अहिड़ो असां मुंहुं ॿिए खे ॾेखारियूं बि छो, ॿिए जे साम्हूं आणूं बि छो। ऐं हक़ीक़त में इहा मालिक जी चाहत हूंदी आहे त असां सदाई मुस्कुराईंदा रहूं, सदाई ख़ुशि रहूं। जॾहिं असां पाण मुस्कुराईंदासीं त ॿिए खे मुस्कुराहट ॾेई सघंदासीं। जॾहिं पाण मायूस हूंदासीं, पाण साड़ में हूंदासीं त ॿिए खे असां छा ॾेई सघंदासीं। तंहिंजे करे मालिक असां सभिनी खे क़िस्मत वारो बणायो आहे, भाग वारो बणायो आहे। असां कंहिं बि मोड़ ते पंहिंजो पाण खे बदनसीब न सम्झो। उन सच साईं सम्झायो जंहिं ॾींहुं असांखे कंहिं चीज़ जो थोरो अभाव लॻे, कंहिं चीज़ जी थोरी कमी लॻे, असांखे लॻे इहा चीज़ मां वटि न आहे, त पोइ असां सिर्फ़ु सोचूं उनजे लाइ ही कर्म मां करे रहियो, ही चङाई मां करे रहियो। पर सिर्फ़ु इहा ॻाल्हि असांखे यादि रखणु खपे, जॾहिं उहा चीज़ असांखे मिले त उन सां वरी पाण बि सुखी रहूं, ॿियनि खे बि सुखी रखूं। पाण बि ख़ुशि रहूं, ॿियनि खे बि ख़ुशि रखूं। अहिड़ो अमल न थिए जेको असांजे लाइ बि ख़राबु हुजे, कंहिं ॿिए जे लाइ बि ख़राबु हुजे। असां सिर्फ़ु थोरा अमल, थोरा कर्म पंहिंजा चङा कयूं, उहो सभु कुझु चङो थी वेंदो आहे। जेको मालिक असांखे ॾिनो आहे सिर्फ़ु उनजो धन्यवाद कयूं। उन असांखे इंसान बणायो, पंहिंजो जीवन ॾिनो, ज़िंदगी ॾिनी। असां सिर्फ़ु इंसान बणजण जो उनखे धन्यवाद ॾियो त मालिक तुंहिंजो शुक्र आहे, तूं असांखे इंसान बणायो। ऐं इंसानियत खे यादि रखी, इंसान खे यादि रखी असां थोरो बहितर बणिजूं त मालिक जो अहिड़ो कर्म थींदो जो असां इंसान मुंहिंजो फिरी करे तमामु जल्दी महान बणिजी वेंदासीं। वरी मालिक जा चहिचटा